जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल पुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। त मैं आशा करत हूँ मस्त हव, मस्त हव संगवारी हो। त आज हमन फिर से नया ब्लॉग लेके आत हन संगवारी हो। त आज बनाबो हमन हा मैगी, पति जी के डिमांड में। अब्बड़ दिन होगे संगवारी हो, कम से कम 3-4 महीना होगे मोला मैगी बनाए बोलथे, लेकिन मैं बनात नहीं हूँ। त स्पेशली ओकरे बर बस बनाहा। त बने रहो ब्लॉग में संगवारी हो। यहाँ देख सकते हैं मन का करत दोनों झन। संगवारी हो, आप मन मोर पति देव यानी मोर बल्लू जी से मिले हो कि नहीं? तेला नहीं मिले हो, काबर कि तुमन तो ज्यादा वीडियो में देखे नहीं हो, काबर कि रहा नहीं ज्यादा वीडियो में, शायद आज हवय। चला मैं आप मन ला मिलवात हूँ संगवारी हो। त आज का करत तेला देखो। अजी जय जोहार बोल संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। अभी शाम हो हे, अब भूख लागत हे, तो मैगी बनात हूँ संगवारी हो। देख सकते हो ये दे। ये दे। अपने बस बना, दू एक ठो बस मंगवा हे, मैं कोई नहीं ना, मोरे बस बर बना के की डिमांड में, वो भी कितना दिन के, 3-4 महीना हो गए नहीं खा हे। मैं ह नहीं बनाओ, आप बनाही ही है, मैं नहीं, नहीं संगवारी, मैं नहीं बनाऊँ, ही बनाही, मैं काबर बना, चल बना दी। नहीं ना बनाया पर। हाँ, बनाए बर नहीं आव, खाए बर आथे ना। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, मैं बनात हूँ, ए देखी और दिखाही। तो संगवारी हो, हमर प्यारा सा अपन किचन में देख सकत हो, ई हरे हमर छोटे से प्यारा किचन। दिखा दे जी सब डहर ला। ए हरे हमर छोटे से प्यारा से किचन। देती वाला दिखा दे, पूरा बरी मन टंगा संगवारी हो, देख सकत हो। का का बरी है तेला मैं नहीं जाना, माँ रखे, लेकिन पूरा बड़ी बड़ी हरे ना जी। आवे थे हमर कढ़ाई गरम हो चुकी है संगवारी, गरम आवे थे हमन डाला है तेल में। झटपट से भूख लागत था, 2 मिनट में मैगी बनाए के तैयारी बल्लू जी बर। संगवारी हो, एला त आए नहीं बनाए बर, खाए बस बर आथे। कभी कभी खुद के लिए भी सीखना चाहिए कि नहीं। ये डाल दे हमन मिर्चा संगवारी हो। अभी खाना ही मिर्चा ना, ये देखो, झटपट झटपट। एक डाल दे प्याज संगवारी हो। बंद कर दे, बंद कर दे। ये 10 मिनट के बनेगा कम से कम। तो अभी 6:30 होवत हे, मतलब 6:30 हो चुके हे। हमारे यहाँ दिया बाती हो चुके हे संगवारी हो। त देख सकत हव, मैं हा ती बर वीडियो बनात रहे हूँ और ती बर बल्लू जी है एला खोवत हे। हर हमेशा मैं ही थोड़ी ना बनात रहे हूँ, खुद भी बनाए, बताओ संगवारी हो। अब हो गए, ये दे भुना गे संगवारी हो, देख पूरा जरोबे का जी। ले टमाटर डाल दे। और वोल्टेज ला कम कर दे गैस के, सिम मारा। देख सकथो टमाटर डाल दी संगवारी हो। तो संगवारी हो, बल्लू जी टमाटर ला डाल दी, खांसत भी हे। मैं जब तक पंखा चालू कर देता हूँ एग्जॉस्ट ला, ये वाला निकल ही, ये देख सकथो संगवारी हो। ये देखो हमन ह बनाए हन, का बोलथे जी एला, बासी बरी बोलथे ना बल्लू? हाँ, बासी बरी, भात वाला, भात। भात वाला जो बचे रहिथे भात ना, तेकर बरी बनाए हन संगवारी हो। ये दे अभी सूखे नहीं है, थोड़ा कच्चा है भाई है। तेल में छोड़ के खाथन। ये अब्बड़ खाथे संगवारी हो, एकरे बर बनवाथे माँ हा। मोर लइका खाथे तो देख सकथो, ये दे अभी घाम में सुखा के नाम से ना फट गए, इसने होथे मन हा। आप मन बनाथो कि नहीं, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। हमन तो बनाथन मस्त, अब्बड़ बनाथन, अब्बड़। काहीं कुछ मतलब हमन बनाते रहिथन। एती एत पूरा बल्लू जी अपन बर खाए पिए के सामान मन ला रखे हे, मम्मी जी रखे सब ला एमन ला एकरे बर। अब महूँ ल खाए के, लेकिन मैं खाओ नहीं। अरे दे टमाटर हमन फाइनली हो चुके हे। अब एमा मैं डालहूँ, ये नहीं डाले, मैं ही डालहूँ हरदी मिर्चा ला। थोड़ा डालहूँ जी, ज्यादा ना हरदी हो जाथे, हरदी, हरदी ना, हरदी ना चटले लगथे एकदम। ये देखो, हल्दी डाल चुके हैं संगवारी हो हमन हा। मिर्चा विर्चा तो कच्चा वाला डाले हो, देखे हो आप मन हा, त मैं पीसी मिर्ची नहीं डालो, आगे सिर्फ नमक। बच्चा मन ला इसने बना के खिलाना बहुत पसंद करथे, नान नान लइका मन हा। हमारे घर के बउआ तानू मन तो बड़ पसंद करथे ना जी। मन आए दिन, आए दिन बनाओ, बनाओ के कहिथे। तो अपने मन बनाथे, अपने मन खाथे, हम तो हमला नहीं चाहे, नहीं चाची बना दे कहिथे। आदत हे ओमन ला, ओमन देख देख के सीख गए, तो हमन बना खाबो कहिके खुदे बना खाथे संगवारी हो। तो संगवारी हो देख सकत हो, एदे फाइनली भुंजा गे हे भैया ना जी। देखा जी, एती बर, ए रे, देख तो, भुंजा गे ना। ए रे, भुंजा गे संगवारी हो, अब हमन एमा डालत हन पानी। आप मन कइसे बनाथव, तेला बताहू, काबर कि मैं तो अइसने बना देथंव अलवा जलवा। हमर बल्लू ले अइसने अलवा जलवा अब्बड़ पसंद आथे। थोड़ा कन डालबो संगवारी हो, काबर कि दुए ठा बस हवे। संगवारी हो, पानी डलाए के बाद अब हमन एमा डालबो यिप्पी ला। तो देख सकथव संगवारी हो, यिप्पी ल मैं डालत हंव, दोनों ल डालहा संगवारी हो, और साथ में ही एमा डालहा मसाला ला, काबर कि मसाला ल भुंजत भुंजत भी डालथे, लेकिन मैं भुंजत भुंजत नहीं डाले हंव संगवारी हो, सीधा उही म डाल देंव। त ये दोनों डाले के बाद ए दे अब मसाला ल भी डालहूँ संगवारी हो। देख सकथव, आप मन कइसे बनाथव तेला बताहू। मैं ह अइसने अलवा जलवा बना देथंव, काबर कि बल्लू जी ला अइसने पसंद हे। अब आप मन ह बोलहू कि बल्लू जी काबर बोलथव करके, त मैं ओला प्यार से बल्लू जी ही बोलथंव संगवारी हो। तो देख सकथव, मैं मसाला ल भी फाड़ फाड़ के डालत हंव, देख सकथव। हमन ह यिप्पी बनाथन। देखो, ये यिप्पी मैगी नो हे ना जी, यिप्पी हरे, यिप्पी नूडल खाओ कहाथे मैं। दोनों डाल देंव संगवारी हो, एदे में। ये देख सकथव। अब हमन मिलथन सिर्फ 2 मिनट बाद संगवारी हो, काबर कि 2 मिनट बाद ये पूरा का हो जही, फिंग जही ना जी। मैं चल दे रहे हूँ अभी ओती बर, दीदी मन बातचीत करत एती बर, का का गोठियात रहिस त। बल्लू जी ला रख दे रहे हूँ किचन में कि देखते अपन का बोलथे मैगी ला कहिके। तो चलो संगवारी हो, 2 से 3 मिनट हो चुके होही, हमन देखथन कि मैगी कतना कन बने हे भाई, बने हे कि नहीं, कि रसा रसा हे दे। चला देखथन संगवारी हो। ले जी, खोल तोर मैगी ला। ये देख सकते हो। पानी बहुत अकन डलाए रहिस ना, तेकरे सेती हरे हरे दे। ओ, देख सकथव संगवारी हो, एक कन डाले रहेंव पानी ला, वो अब्बड़ कन डाल दे रहिस कहात हे। देखव, कतनी कन डाले रहेंव ना, देखव आप मन पानी में, पानी ला ओ कराही में। तो मत ढकना जी, अब खुल्ला रखना, तहाँ थोड़ा सोखही पानी हा। तो देख सकथव संगवारी हो, ए दे अभी थोड़ा लाइट हे, फिर भी थोड़ा अच्छा नहीं दिखत, बाहर में अच्छा दिखतिस, ओ अंजोर रहितिस त संगवारी हो, तभी अइसने दिखत। देख सकथव, ए दे बल्लू जी खड़े हे, जेकर नाम से हरे। दिखला न मोला चम्मच ला दिखला। रसा वाला नहीं खा जी, हैं पागल, रसा वाला। अपन न देख सकथव संगवारी, ये हाथ काय खाथव जी, अकेल्ला अकेल्ला। बादाम हे, वहाँ दे बादाम खा संगवारी। काजू लुका तक मैं हेर के खाथे ही हा। अउ माँ मोर नाम लेथे, मुही खाथे कहिके, अभी खाथे, जब भी आथे तब भी जेब में धर धर के। अब जान रहो ना, माँ ल बताहा तोरे नाम। हाँ, आज बस खाए, रोज खाथे संगवारी हो, माँ ह ना मोरे नाम लेथे, ई खात होही कहिके। ए जी, खोक देख तो, अब होगिस होही देख। रसा वाला खाबे ना, त हो गे हे जी ओहा। थोड़ा थोड़ा स्पाइसी वाला पसंद हे बर। अउ नहीं चाहिए रसा वाला ना, तभी रहन तक थोड़ा से अउ थोड़ा सूखा हो जाही धान। तो दे संगवारी हो, गैस ला बंद कर दिस, मतलब हो चुके हे दे, फाइनली बन चुके हे। अब बल्लू जी ह एला खाही, मैं लात हूँ एकर बर प्लेट। बने रहो व्लॉग में संगवारी हो, मैं लात हूँ प्लेट जब तक। देख सकथव ए दे, बल्लू जी ह कइसे निकालत हे, वाह दे मैगी ला। मोला देबे कि नहीं दे जी? कोन बनाइस हे? अच्छा संगवारी हो, कोन बनाइस तेला बताहू, वह मैं बनाए हूँ कहात हे, मैं बनाए बर बड़ा। अउ देख सकथव ए दे ढारा। बउआ ल देबे त नहीं जी, दोनों झन खाहू। ले संगवारी मन ला खा के बता कइसे बने तेला। ये देख सकथव संगवारी हो, ये दे कितना जबरदस्त दिखत, देख सकथव मस्त बढ़िया। संगवारी हो देख सकथव ये दे आगी बर चुके हे अभी हमर घर। हमन खाना ला हमेशा सिगड़ी में ही बनाथन संगवारी हो, आप मन ला पता होही। अब पता नहीं होही त आज पता चल जही संगवारी हो। त ये दे हमन सिगड़ी में बनाथन अभी। देख सकथव बल्लू जी ह वो दे ओला गुरमेट डरिस, त पहिली ते खाबे त मोला खवाबे जी। वाह, देखा त संगवारी हो, मैं बनाए बर, मैं पहिली खाहूँ कहिके धर डरे हे। जल्दी खा, मोला पहिली खान दा। देख, कुकन मया नहीं करे संगवारी हो, ये मोला। फूकत हे भाई, मैं टेस्ट ल बताही कि घरे खड़े हूँ अउ संगवारी मन ला दिखा। एक नंबर लगा संगवारी हो, मोला अच्छा लगा हे। एकर मन के जबानी सुनथन अब। तो संगवारी हो, हमन जात हन अंदर, अउ बैठे हे। खात कैसे नहीं है जी? ठंडा होय बर रखे हे भाई, देख सकते हो संगवारी हो तुमन। ये देख झन आगे, रामे के नामे दियो दासी सिया राम का अपन चाचा दोनों मिल बांट के खाबो कहाथे। हौ, जरूर। टूट गएगा। No, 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 no. कैसे धर के खाथे। कैसे लगत हे? तोला कैसे लगत गा? अच्छा लगत। तोला कैसे लगत जी बल्लू? अच्छा नहीं लगत ना, तो मैं बनाए बर हूँ। गबर गबर खाही संगवारी, देख सकत हो दी। अउ बड़ा अच्छा नहीं लगत कहाथे, बता ना जी कैसे लगत हे? अच्छा लगत ना? खुद तो बना नहीं सके, वहाँ टोकत रही, बड़ा आहे भाई। संगवारी हो, देख सकत हो, एदे, हमन दोनों झन भिड़े खाए बर, तानू नहीं रहिस हे, तो नहीं खात हे बर। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, नीचे जा। संगवारी हो, हमन वीडियो ला अतके दूरिहा बस रख। अगर वीडियो अच्छा लगिस होही, तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और कमेंट करे बर मत भुलाहू। बाय बाय। और 10:30 हो चुके हे, तो गुड नाइट संगवारी हो, शुभ रात्रि, बाय बाय।